लोकाभिराम लोकाभिराम रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरं तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं सदैव राममद्वयं सदैव राममद्वयं सदैव राममद्वयं जटाकलापशोभितं समस्तपापनाशकं स्वभक्तभीतिभञ्जनं भजे राममद्वयं भजे। जय जय रघुवीर समर्थ शुका सारिखे पूर्ण वैराग्य जाचे वसिष्ठा निज स्वरूप बोधकं कृपाकरं भवामहं समं शिवं निरञ्जनं भजे राममद्वयं भजे राममद्वयं भजे राममद्वयं सह प्रपञ्चकल्पितं ह्यनामरूपवास्तवं निराकृतिं निरामयं भजे राममद्वयं। राम श्रीराम जय राम श्रीराम निष्प्रपञ्च निर्विकल्प निर्मलं निरामयं चिरेकरूपसन्ततं भजे राममद्वयं भजे राममद्वयं भजे राममद्वयं भवाब्धिपोतरूपकं ह्यशेषदेहकल्पितं गुणाकरं कृपाकरं भजे राममद्वयं भजे राममद्वयं भजे राममद्वयं महासुवाक्यबोधकैर्विराजमानवाक्पदैः परब्रह्मव्यापकं भजे राममद्वयं भजे राममद्वयं भजे राममद्वयं शिवप्रदं सुखप्रदं भवच्छिदं भ्रमापहं विराजमानदैशिकं भजे राममद्वयम्। निनाद शर्मणः यजमानः तथा च भारतमातृपुत्रायाः नाम्न्याः सद्गुरुनाथान्तर्गत महारुत हनुमन् देवता कृपाशीर्वाद प्राप्तनीयं यथा मिलितोपचार सर्वैः ध्यानावाहनादि पंचोपचारैः पूजनपूर्वकपाद्य पूजनानि भविष्ये। जय जय पूर्ण वैराग्य जाचे वसिष्ठा परे ज्ञान योगेश्वराचे कवि वाल्मीका सारिका मान्यैसा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा। जय जय रघुवीर समर्थ रत्नै कल्पितमासनं हिमजले स्नानं च दिव्याम्बरम् नानारत्नविभूषितं मृगमदामोदाङ्कितं चन्दनं जातिचम्बकबिल्वपत्रसहितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदयानिधे पशुपते हृत्कल्पितं गृह्यता सौवर्णेन वरत्नखण्डरचिते पात्रे घृतं पायसं भक्षं पञ्चविधं वयोदधियुतं ब्रह्माफलं बालकं शाखानामयुतं जलं रुचिकरं कर्पूरखण्डोज्ज्वलं ताम्बूलं मनसा मया विरजितं भक्त्या प्रभो स्वीकुरु
क्षत्रञ्जामदगामहे कविं कवीनामुपवस्त्रवस्तमं दीप्तकविस्तराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोदिवेश्वरसादनम् सद्गुरुप्रसादे सुलभौभाव रामी रामदास फला सद्भाव जय देव जय करुणाकर भारती वाळु सत्कुरुमायरा जय देव गुरुं महावतारं संसारसारं शिरसा नमामि चरण शिरसा नमामि श्रीराम जय राम रामाष्टकं पठति यः सुकरं सुपुण्यं व्यासेन भाषितमिदं शृणुते मनुष्यः विद्यां श्रियं विपुलसौख्यमनन्तकीर्तिम् सम्प्राप्य देह विलये लभते च मोक्षम् रामचरणं शिरसा नमामि चरणं शिरसा नमामि श्रीराम जय राम रामाष्टकं पठति यः सुकरं सुपुण्यं व्यासेन भाषितमिदं शृणुते मनुष्यः विद्यां श्रियं विपुलसौख्यमनन्तकीर्तिम्